अस्सलाम वालेकुम किस्सा गो में अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। इन दुआ सां जिते बि जो ख़ुशी जो शादी आबाद जो करीम रब अवां खे दा में दर में कर में सुख ने सिर्फ़ पंहिंजो मुताज रखे आमीन सुम्मा आमीन। हयाती जे किस्सनि में हाणे वरी मोटायूं त ज़िंदगीअ जे कुझु किस्सनि खे कुझु कहाणियुनि खे अवां जे साम्हूं पेश कयूं ऐं ॾिसूं त हयाती किथे किथे कहिड़ा पासा वठे थी, कीअं पंहिंजी जेको सो पासो बदिलाए थी, करवट बदिलाए थी। हाणे ईअं त असीं लाइफ में कॾहिं कॾहिं सोचींदा आहियूं त इहो कीअं थो थी सघे, इहा शइ ॿुधंदा बि आहियूं कंहिं शइ खे पोइ हुन ते गौर कंदा आहियूं त पोइ खिल ईंदी आहे त यार हाणे इहा शइ कीअं थी सघे थी, इहो कीअं थो थी सघे, हाउ इज़ इट पॉसिबल। ऐं पोइ ईअं बि हूंदो आहे त उन ॻाल्हि खे मज़ाक में खिल में टारे असीं अॻियां रवाना थी वेंदा आहियूं त बसि ठीकु आहे न, ॻाल्हि ॿुधीसीं काफ़ी थी वियो, हाणे हिन सां कहिड़ो फ़र्क़ु थो पए, ऐं शयूं इहे हूंदियूं कोन्हनि के बरबराल ॿुधायूं वेंदियूं आहिनि। मूंखे यादि अचे थो हिकिड़ो किसो त हू हिकिड़ो हवाई जहाज़ हुयो, पोइ हुन हवाई जहाज़ उहो जहाज़ को किथे हुनखे एमरजेंसी लैंडिंग करणी पई, क्रैश थियो या लैंडिंग करणी पई या छा थियो, बरल हुन मां हिकिड़ो मुसाफ़िर बाक़ी बचियो जेको ॿाहिरि निकितो, बरल निकितो या पोइ हुन टैक्सी कई का कीअं कई, पर टैक्सी बि किथे ख़राबु थी वई त बरल साम्हूं हुनखे नज़र अचे पियो त हिकिड़ी का झुपड़ी आहे ऐं हू मदद वठण लाइ झूपड़ीअ में पहुतो त उते हिकिड़ी कुराड़ी माई हुई ऐं कुराड़ी माई हुनखे पंहिंजे घर में आदर भाव कयो ऐं उते हुन पुटु हुयो बीमार जेको लटियो पियो हो ऐं हुन कुराड़ी माई चयो त बसि मुंहिंजो जेको पुटु आहे हुनखे हिकु अहिड़ी बीमारी आहे जंहिंजे लाइ चयो वञे त हिकिड़ो मख़सूस डॉक्टर आहे ऐं हुन डॉक्टर खे ॾेखारण लाइ मूंखे ई मतिलबु बंदोबस्तु करणो पवंदो, पर मां अफोर्ड नथी करे सघां। सो मां सोचां पई थी मां हुन डॉक्टर ताईं कीअं पहुचां ऐं उन खां सवाइ मुंहिंजे पुट जो इलाजु कोन्ह थींदो, त उन माण्हू उन शख़्स खिली वञाइण त उहो डॉक्टर मां आहियां। माना हुनखे अलाह साईं उते आंदो हुनजे दर ताईं। हाणे इहा ॻाल्हि जॾहिं व्हाट्सएप ते इलाही हली, इलाही मोमेंट्स ॾिनियूं थियूं, ॻाल्हियूं हलियूं ऐं इलाही माण्हुनि ॿुधियूं त असां बि ॿुधी खिल अचे थी त यार इहो कीअं हूंदो भला, हाणे हवाई जहाज़ किरियो सो मतिलबु हुन खां या टुटो या लथो या जेको बि थियो, उहो अकेलो गाॾी में वेठो, वरी गाॾी बि ख़राबु थी वई, उते पहुतो बि सही। हीअ अजीब अजीब क़िस्म जूं हिकायतूं आहिनि ज़िंदगीअ जूं, पर जेकॾहिं गौर कजे त ख़वातीन हज़रात ईअं थिए थो, मज़े सां ईअं थिए थो। ऐं कुझु शयूं मां तव्हां सां शेयर करणु चाहियां थो, लाइफ जूं अॼु कुझु वाक़िया तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो ऐं चाहियां थो त किसा गो में थोरी किसा गोईअ में कुझु शयूं अहिड़ियूं हुजनि जेके जेके रियलिस्टिक असांजी ज़िंदगी में ख़ासि तौर ते मूं सां थियूं आहिनि त मां तव्हां सां स्क्रीन जी मार्फत शेयर कयां थो। थियो ईअं त असां नौशहरो फिरोज़ वियासीं ऐं ठारूशाह वियासीं असां, ऐं ठारूशाह असां वियासीं भई त जेको रस्तो हुयो न उहो हिकिड़ो बिछांगो हुयो, वाए हुई हिकिड़ी, हिन वाए खां असां वियासीं हीअं ऐं पोइ मेन रोड असां वरितोसीं, असां ठारूशाह पुगासीं, सॼो ॾींहुं असांखे हुते थी वियो। तक़रीबन 3 खनि गाॾियूं हुयूं, असां वटि 12-13 माण्हू असां दोस्तनि वटि वियासीं, सहेली शेर साहब वटि ॿियनि दोस्तनि वटि वियासीं असां हुते। सॉरी गले में का गड़बड़ा, माफ़ु कजो मूंखे, समातुनि ते ख़राश अचे त माफ़ी चाहियां थो। सो बहरहाल उतां वापसि मोटियासीं त जेका बिशाख हुई आहे न जेका असां हीअं वियासीं त सिजु लहे पियो, मग़रिब इन घाटी गहरी कोन्हे त जेको मूंसां गॾु गाॾी हलाए पियो, शायदि शाहनवाज़ पियो हलाए, त मूंखे चयो त हितां वापसि हल, त हुन मूंखे इशारे सां चयो त न अदा पाण हितां आया आहियूं, मुंहिंजो न हितां आया आहियूं, हितां हल वापसि। मुंहिंजी दिलि चए थी मां कुझु ॿिया ॻोठ ॾिसां ऐं ॾाढो सुहिणो मंज़रु आहे ॿिन्हिनि जो ऐं मंज़र ॾाढा हसीन आहिनि, मूंखे हितां वठी हल तूं, त हुन टर्न कई त ॿियूं गाॾियूं बि असांजे पोयां आयूं पिया। सो ॻोठ आया, हिकिड़ो ॻोठ आयो, हाणे सिजु लहे पियो पर अञा गहराइप कान हुई। जॾहिं ॿियो ॻोठ आयो न त मूं ॾिठो त पाछा कुझु गहरा थिया पए ऐं बाज़ार मां असां लॻियासीं त बाज़ार में हिकिड़ो गाॾो हुयो, उन गाॾे में शीशे जो हिकिड़ो बॉक्स रखियलु हुयो जंहिंमें बल्ब ॿरे पियो ऐं हिकिड़ो बेइंतहा हसीन चहिरे वारो नौजवान हुयो जेके उन मां उन बॉक्स जे अंदरि कुझु तोरे पुड़ियूं ठाहींदो पियो रखे। त मूंखे हुन अक्स ॾाढो वणियो ऐं थॉट की का मिठाई आहे, लोकल आहे मिठाई, ऐं छो न घर लाइ वठिजे, दोस्तनि खे बि खाराइजे, त मां गाॾीअ मां लथुसि, गाॾियूं असां सभु बीठियूं ऐं मां उन बॉक्स वटि वियुसि, हुनखे सलाम वलाम करे मूं पुछियो बेटा हीअ छा आहे, चई साईं हीअ तव्हांजी मिठाई आहे। मूं चयो बसि पोइ असांखे हेतिरा पैक्स तूं ठाहे ॾे। मां ॼण सां ॻाल्हायां पियो त जेको गाॾो हीअं हो न, त हाणे हीअं ॻाल्हाए पियो, मां सां ॻाल्हाए पियो, त गाॾे जे परियां हिकिड़े माण्हू मूंखे ॾिठो ऐं उन गाॾे जी कुंड छले वरिती, कुंड पकिड़े वरिती। हाणे कुंड पकिड़े वरिती ऐं गाॾे खे झले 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 मूं वेझो आयो ऐं मूंखे अची चवणु लॻो त तव्हां महमूद मुग़ल आहियो? मूं चयो हा मां महमूद मुग़ल आहियां। बसि मुंहिंजो एतिरो चवणो न, अलाह अकबर चयो ऐं बसि अजीब हुन ते कैफ़ियत तारी थी वई। मूं हुनखे भाकुर में भरियो, पुछियुमि सभु ख़ैरियत आहे, आफ़ियत आहे? मूंखे चयईं त मां तक़रीबन 12 सालनि खां वठी तव्हांखे ॻोल्हियां पियो थो, 12 सालनि खां मुंहिंजी हसरत आहे त मां तव्हां सां मिलां, पर हैदराबाद तमामु परे आहे। मां समोसनि जो कारोबार कंदो आहियां, स्कूल जे ॿाहिरां समोसा विकिणंदो आहियां। ज़िंदगी हिकिड़ी मुख़्तलिफ़ डगर ते हलंदी आहे ऐं शायदि मां एतिरो अफोर्ड न करे सघां त मां हैदराबाद अचां, त मां तव्हांखे अची साम्हूं रूबरू ॾिसां, मूंखे आवाज़ु तव्हांजो वणंदो आहे ऐं मूं तव्हां सां साम्हूं मिलणु चाहियो पिए। ईअं थियो त हिकिड़े भेरे मुंहिंजी हिकिड़ी वीसी निकिती हुई, हाणे उहो मूंखे नौजवान ॿुधाए थो त मुंहिंजी वीसी निकिती हुई ऐं वीसी मिलण खां पोइ मां हैदराबाद आयुसि भाड़ो करे तव्हां वटि रेडियो ते, पर उन ॾींहुं तव्हां रेडियो ते कोन आया हुया।
सो मां ख़ाली हथे मोटी आयुसि। मुंहिंजी मुलाक़ात थी कोन सघी तव्हां सां, ऐं हाणे मूं वटि भाड़ो कोन्हे, त मां अलाह साईं खे चयो त अलाह साईं इहो शख़्स मूंखे मुंहिंजे ॻोठ में घुराए ॾे। सो अॼु अलाह तोखे हिते घुराए ॾिनो आहे। सभु मौजूदु हुया। मां जेकॾहिं कूड़ो हुया त मूंखे हिकिड़ो त मां कूड़ो न आहियां, पर मुंहिंजी शायदि जी सोत कान्हे, पर बहरहाल मूंसां टिनि गाॾियूं जात 12-14 मुसाफ़िर दोस्त गॾु हुया, माण्हू हुते बीठा हुया, मिठाई वारो हैरान हुयो। ऐं पोइ हुन असांजी एॾी ख़िदमत कई, एॾो प्यार, एॾी मोहबत असां सां वंडी जो सम्झ में नथी अचे। पर ॻाल्हि मूं सोचियो त मुंहिंजो रब मूंखे कीअं हुन वटि वठी वियो, कीअं हुन वटि वठी वियो, ऐं कीअं मूंखे हुनजो जेको अक्स हुयो, जेका सोच हुई, उहो ख़्वाबु हो, हुनखे रब मूंखे उते मोकिले मुकमिल करायो त जेका हुनजी ख़्वाहिश। जेकॾहिं मूं जेका कहाणी ॿुधी हुई जहाज़ वारी या ई वारी, इहा पॉसिबिलिटी आहे, इहो थी सघे थो, इहो मुमकिन आहे। इहो असांखे सोचण ई न घुरिजे त इहो कीअं थो थी सघे। ऐं हिकिड़ो ॿियो तव्हां सां शेयर करणु चाहियां, उहो मुंहिंजी ज़िंदगीअ जो हिकिड़ो किसो आहे। जामिया मस्जिद कुबा आहे, ऐं सभिनी खे ख़बर आहे त जाम शहर में कुबा मस्जिद आहे, त उहा कंस्ट्रक्शन जे मरहलनि में हुई। त असां सोचींदा आहियूं न इहो कीअं थो थी सघे, त उते बि हिकिड़ी का सोच अहिड़ी त इहो कीअं थी सघे थो। त मूंखे यादि आहे ज़ोहर जी नमाज़ हुई ऐं इकामत थी पए, त तंहिं ज़माने में मस्जिद अञा ठहण जे मरहले में ई, त ॿाहिरां जेको लंघंदो नज़र ईंदो हो। त मां इकामत में बीठो हुजां, हाणे इकामत ठहे पई, हुन खां पोइ अलाह अकबर चवणो इमाम साहिब खे। त मूं ॾिठो हिकिड़ो दोस्त आहे, उहो हथ में हुनखे शापर हुयो, भाॼी हुई, उहो घर वञे पियो, भाॼी खयो। त मूं सोचियो केॾो बदबख़्त माण्हू आहे। I'm sorry, माफ़ कजो लफ़्ज़ मां इस्तेमालु कयां थो जेको मुंहिंजी दिलि चयो, छाकाणि त इन ॻाल्हि जो मूंसां ताल्लुक़ु आहे। मूं सोचियो केॾो बदबख़्त आहे, इकामत थिए पई थी, हिनखे हिन महिल भाॼी वठणी। अच्छा भला जेकॾहिं भाॼी वठी बि वञे पियो त नज़र कोन थो अचे असां जमात बीठी आहे, बरकात मतिलबु 4 रकातूं फर्ज़ पढ़ी थियां, ज़ोहर जूं, पोइ पंहिंजे घर वञे हा। ऐं मूंखे ॾाढो ख़ुशी थी, मां ॾाढो गदगद थियुसि त मां हिकिड़ो नेक माण्हू आहियां, ज़बरदस्त क़िस्म जो माण्हू आहियां, ऐं मां नमाज़ में बीठो आहियां, हीअ बसि तव्हां लंघे वियो साम्हूं। मूं ॾाढो पंहिंजे दिलि में हिकिड़ो तफ़ख़ुर महसूसु कयो, इफ़्तिख़ार पंहिंजो बुलंद महसूसु कयुमि। साॻे ॾींहं ते शाम जो हाणे 5:30 बजे बल्कि 5:45 बजे असर जी नमाज़ थियणी। त मुंहिंजी आदत आहे त हाणे कोन्हे, पर पहिरीं हुई त मां 20 मिंट पहिरीं मस्जिद वेंदो हुउसि, ऐं 20 मिंट पहिरीं अज़ान ईंदी आहे, अज़ान खां 5 मिंट पहिरीं वञी थोरो मस्जिद जो वाव सवाल लहणु, शयुनि खे ॾिसणु, त भई शयूं पंहिंजी जॻह ते कीअं आहिनि, छा आहिनि, छो आहिनि। त मां 5:20 ते निकितुसि, 25 ते अज़ान अचणी। त घरवारी ऐं ॿारनि मूंखे चयो त असांखे हैदराबाद वञिणो हुयो, त हुननि चयो त तव्हां तयारु थी घरां निकिरो, ऐं तव्हां हुते मस्जिद में नमाज़ पढ़ी वठो, असां पोयां अचूं था, पोइ असां तव्हांखे पिक कंदासीं। हैदराबाद में असांखे डाइन आउट करणो हुयो। मुंहिंजो ठीकु आहे, बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। हाणे 5:20 ते मां निकितो आहियां, ऐं जेॾी महिल मां मस्जिद जे दरवाज़े ते पुॻुसि, मां कंप्लीट किट में हुजां ऐं वज़ू सां हुजां, मां मस्जिद जे दरवाज़े खां कोई 15-20 फुट परियां हुउसि, अज़ान अचे पई, मां हुउसि त मूंखे घरां फ़ोन अची वई त महमूद तव्हां हिते बीहो, असीं तव्हांखे वठणु अचूं था, इन खां पोइ पाण शेयर गॾु हलूं था, नमाज़ तव्हां पोइ पढ़ी वठिजो। मुंहिंजो ठीकु आहे। मां त महिरबानी बीह रहियुसि, मां हुते मस्जिद जे गेट खां 20 फुट परियां मां बीह रहियुसि। 5:20 माण्हू अचनि पिया नमाज़ पढ़णु, जमात अचे पई, मूंखे ॾिसण पिया, मिलां पिया सभिनी सां, अंदरि विया पे 5:40, 5:45 नमाज़ शुरू थी वई। मूंखे सिर्फ़ु बूट जूं कयूं खोलणियूं हुयूं, न पियूं खुलनि मूंखां। मां बीठो हुउसि हुते, नमाज़ पूरी थी 55 ते, नमाज़ पढ़ी माण्हू ॿाहिरि निकिता, मूंखे पुछनि पिया साईं ख़ैरु आहे? मुंहिंजी दिलि चयो बदबख़्ती आहे मुंहिंजी, ॿियो कहिड़ो ख़ैरु आहे। अधु कलाकु मां ॿाहिरि बीठो हुउसि, मूंखे हुन अंदरि अचणु कोन ॾिनो। हीअ मुंहिंजी कंक्लूजन आहे। मूंखे यादि अचे थो असांजो साईं मोहतरम मोहम्मद क़ासिम आका साहिबु मूंसां हिकिड़ो भेरो ॻाल्हि कई त महमूद मां विच जी नमाज़ लाइ तयारु थियोसि, घरां ॾाढो वज़ू करे ख़ुशबू वग़ैरह हाणे तयारु थी निकितुसि, पर ॿाहिरि त ॿाहिरि ॾिठुमि गर्मी आहे, त अंदरि जेको हो न सो AC वेसी हलियो पए, मां अंदरि मोटी वियुसि। मूंखे भला घर में अंदरि ड्राइंग रूम में सॉरी मुसल विछाए नमाज़ पढ़ां थो, त जंहिं महिल मूं नमाज़ पढ़ी न, त मूं दिलि में सोचियो त मां अॼु बि मस्जिद कोन वियुसि। इहो मोहम्मद क़ासिम आका साईं मूंखे फरमाइनि था, मुंहिंजा सीनियर। चई त महमूद मूं सोचियो, अरे महमूद मूं सोचियो त मां अॼु बि मस्जिद कोन वियुसि। हिकदमि मूंखे कहिड़ो आवाज़ु आयो, तूं मस्जिद छो ईंदे, असां ई तोखे कोन घुरियो, असां ई तोखे अचणु कोन ॾिनो। ईअं थींदो आहे। सवाल हो न, छा ईअं थी सघे थो? इज़ इट पॉसिबल? यस इट इज़। रुगो सोचियो हुजे, रुगो सम्झो हुजे त शयूं केतिरियूं अहिड़ियूं जेके नामुमकिनात में हूंदियूं आहिनि, पर मुमकिन थी वेंदियूं आहिनि। इन करे हमेशह ज़िंदगी में हिन पासे सोचणु घुरिजे त हीअ जेके शयूं ॿुधूं था, जेके वाक़िया हुजनि था, जेके उन ते थोरो गौर फ़िक्र करणु घुरिजे, ऐं सोचणु घुरिजे त किथे न किथे का न का ॻाल्हि आहे। जीअं आप रबीना पंहिंजे इंटरव्यू में मूंखे हिकिड़ो जुमिलो चयो त महमूद कॾहिं कंहिंजे सच में कूड़ न ॻोल्हींदा कयो। त बसि पोइ इहो थोरो ज़हन में आयो त कुझु वाक़िया मूंसां शेयर कजनि, असीं जेको ॿियनि ते थोरो तज़ीक हूंदी आहे, असांखे थोरी खिल हूंदी आहे, ऐं सोचींदा आहियूं त इहे सभु शयूं कीअं हूंदियूं आहिनि। कॾहिं कॾहिं दरपर्दा जेको हूंदो आहे, पसे पर्दा जेको हूंदो आहे, उहो ई दरअसल पर्दो हूंदो आहे। करीम रब अवां खे दामे दर में कर में सुख ने सिर्फ़ु पंहिंजो मोहताज रखी बशर ते हयात ईंदड़ हफ़्ते वरी अवां जी ख़िदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं इजाज़त ॾींदा, फ़ी अमान अल्लाह।
रवाई।